जय झूलेलाल दोस्तों। अॼु असां ठाहींदासीं सेयल टिकियूं बसर। सभिनी खे इहे ॾाढा वणंदा आहिनि, पर काफ़ी ॼणनि खे इहा शिकायत हूंदी आहे त असां टिकियूं बसर ठाहींदा त आहियूं, पर टिकियूं केॾी महिल जेके आहिनि उहे भाॼी ठहण खां पोइ कड़क लॻंदियूं आहिनि। त इहे सॉफ्ट कीअं हुजनि उहो अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदसि कुझु टिप्स और ट्रिक्स सां। वीडियो एंड ताईं ज़रूरु ॾिसिजो। जय झूलेलाल दोस्तों, मां मुस्कान आहूजा और तव्हांजो स्वागत आहे मुंहिंजे चैनल हुनर मुस्कान का सिंधी ते। इहो उहो चैनल आहे जिन ते तव्हांखे सिंधी रेसिपीज़ मिलंदियूं, उन खां सवाइ सिंधी ट्रेडिशन, सिंधी कल्चर हुजे, असांजी रीति रस्मूं हुजनि, हिकु हिकु वीडियो मां पंहिंजे चैनल ते अपलोड कंदी आहियां। ॾिण वार हुजनि, ॾिण वारनि ते कहिड़ो खाधो ठहंदो आहे, हिकु हिकु मुंहिंजे चैनल ते आहे, त ज़रूरु चेक कजो। अचो त रेसिपी हाणे शुरू था कयूं पिया। हिते मां हिकु बाउल में 2 कोप बेसण खयो आहे, जेको लॻभॻि 200 ग्राम जे क़रीब आहे। इन में असां विझंदासीं हाणे 1 चमचो अछा तिर, 1 चमचो जीरो, ॾाढ़ू खटा सुका अनारदाना हूंदा आहिनि न उहे 1 चमचो, लूणु, हैड सभिनी जी क्वांटिटीज़ मां मेंशन कयूं आहिनि, ॻाढ़ा मिर्च, गरम मसालो, 1 बसर चॉप करे खयो आहे मां, बिल्कुलु सन्नो कटियल, 1 चमचो विझंदासीं असां खसखस। खसखस जेके आहिनि टिकियुनि में ॾाढी बढ़िया लॻंदियूं आहिनि। 1 कोप इन में साओ मसालो विझंदासीं और इन में 100 ml तेल विझंदासीं, लॻभॻि 1 कोप जे क़रीब। नंढो कप हूंदो आहे न उहो। इनखे चङी तरह मिक्स कंदासीं, चङी तरह मिक्स करणो आहे। मुठी ॿधी ॾिसंदासीं, मुठी चङी तरह ॿधिजे थी, मतिलबु तेल जी क्वांटिटी बराबरि आहे। पर इन में बसर जो बि मॉइस्चर आहे, त इन में एॾो कुझु प्रॉब्लम न थींदो, छाकाणि त असां 100 ml इन में लॻभॻि ऑयल विधो आहे, त बराबरि आहे उहो मोइण जे हिसाब सां। ये ॾिसो चङी तरह मिक्स करे वरितो आहे, मुठी बि चङी तरह ॿधिजे थी पई। हाणे हल्को सो पाणी विझी करे असां हिन मां अटो ॻोहींदासीं। अटो जेको आहे सख़्तु ॻोहिणो आहे, बिल्कुलु थोरो थोरो पाणी विझंदासीं। ॾिसो इहो सुको अटो असां ॻोहे वरितो आहे। हाणे हिन मां ठाहींदासीं असां टिकियूं। टिकियुनि जी शेप जेका आहे असां पंहिंजे हिसाब सां चेंज करे सघंदा आहियूं, गोल हुजनि, ओवल हुजनि, स्क्वायर। सो मां हिन तरह थोरी ओवल रखियूं आहिनि। इहे टिकियूं असांजियूं तयार थी वियूं आहिनि। हाणे हिनखे असां कंदासीं फ्राए। तव्हां चाहियो त हिनखे तए ते बि सेके सघंदा आहियो, शैलो फ्राए बि करे सघंदा आहियो, और हीअं मां हिते डीप फ्राए करे रही आहियां। बाहि खे बिल्कुलु सिम रखिणो आहे तरण महिल। सिम बाहि ते हिनखे तरींदासीं, जे अंदरि ताईं चङी तरह सिजनि, कचियूं न हुजनि। अटो अगरि काफ़ी आलो हूंदो आहे न, त उन जे करे बि टिकियूं जेके आहिनि उहे कड़क थींदियूं आहिनि। ॾिसो हे टिकियूं ईअं ई खाइजनि, उहे बि खाइण में ॾाढियूं बढ़िया और भुरकुड़ियूं हूंदियूं आहिनि। सो मां तव्हांखे टोड़े ॾेखारे रही आहियां। हाणे भाॼी ठाहींदासीं, उन जे लाइ खणंदासीं हिकु तई, उन में विझंदासीं 4 खां 5 चमचा तेल, 1 चमचो जीरो, कड़ी पत्तो, सावा मिर्च, नंढा फोटा, तेज पत्तो। इहो ऑप्शनल आहे, तव्हां चाहियो त इहो स्किप करे सघंदा आहियो। तेज पत्तो तव्हां न विझी करे बाक़ी सभु शयूं विझजनि। हाणे हिन में विझंदासीं बसर। 4 बसर सन्ना कटे करे खया आहिनि।
चङी तरह मिक्स कंदासीं। हल्को सुनहरी थियण ताईं हिनखे असां सिजाईंदासीं। जीअं मां ॿुधायोमांव हीअ दाग वारी भाॼी था ठाहियूं पिया, लॻभॻि कीअं सियल ऐं दाग जे विच में आहे। थोरी आलेरी भाॼी ठहंदी आहे, सो हिन तरह सुनहरी कलर थी वेंदो। उन खां पोइ असां हिन में टमाटा विझंदासीं। चङी तरह हिनखे मिक्स कंदासीं। शादियुनि ते होटलुनि में जेका इहा भाॼी हिन तरह ई मिलंदी आहे। इनजी ग्रेवी जेका आहे हल्की सी आली हूंदी आहे। शादियुनि ते या होटलुनि में जेका आहे हिन रीति मिलंदी आहे। चङी तरह मिक्स कंदासीं, टमाटे खे सिजाईंदासीं ढके करे। उन खां पोइ हिन में सुका मसाला विझंदासीं, कश्मीरी ॻाढ़ा मिर्च, धाणा, हैड, गरम मसालो, लूणु, सभिनी खे चङी तरह मिक्स कंदासीं। और टमाटे खे मैश भी कंदासीं असां। टमाटो मैश करण जे लाइ तव्हां चाहियो त मंदिअड़े जो बि इस्तेमालु करे सघंदा आहियो, जीअं टमाटो जेको आहे चङी तरह मैश थी वञे और उन सां गॾु बसर बि थोरो मैश थिए। असां हिनखे ढके करे सिजायो होसीं त जंहिंजे करे बसर जेको आहे थोरो नरम थी वेंदो आहे और हुनखे असां मैश कंदासीं त हिकु सुठी ग्रेवी ठही वेंदी आहे हिनजी। इन में विझंदासीं 1 गिलास पाणी। ढके करे इनखे बॉइल करणो आहे। थोरो सो विझंदासीं हिन में असां साओ मसालो ऐं टिकियूं जेके असां तरी रखियूं हुइसीं उहे बि विझंदासीं और हिनखे चङी तरह हिकु दफ़ो टको अचणु ॾींदासीं, यानी बॉइल कंदासीं और हुन खां पोइ गैस सिम करे हिनखे असां सिजण लाइ छॾे ॾींदासीं त जेका ग्रेवी आहे हिनजी थिक बि थिए, टिकियूं सिजनि और हिकु बढ़िया सी टिकियुनि जी भाॼी ठहे। सियल टिकियूं बसर हल्की सी ग्रेवी वारा, जीअं मां ॿुधायोमांव हिकु ड्राई हूंदो आहे जंहिंमें असां बिल्कुलु बि पाणी जो इस्तेमालु न कंदा आहियूं या हल्को सो छंडो हणंदा आहियूं, पर हिन रेसिपी में मां पाणी जो इस्तेमालु कयो आहे, जंहिंसां इन में जेके टिकियूं आहिनि ॾाढियूं बढ़िया ठहंदियूं आहिनि और बसर जी जेका ग्रेवी ठहंदी उनजी ॾाढी बढ़िया टेस्ट ईंदी आहे। ॾिसो टिकियूं बिल्कुलु सॉफ्ट बीठियूं आहिनि और ओतिरी हिननि जी टेस्ट जेका आहे ज़बरदस्त आहे। हिकु दफ़ो ज़रूरु ठाहिजो। और जीअं मां ॿुधायोमांव शादियुनि ते अगरि टिकी बसरनि जी भाॼी हूंदी आहे, बेसणी भाॼी आहे या सिंधी वैष्णो भाॼी जेका मिलंदियूं आहिनि होटल्स में, उन में बि इहे जेका आहे ग्रेवी हिन रीति हूंदी आहे। ॾाढी बढ़िया आहे, हिकु दफ़ो ज़रूरु ठाहियो और मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त तव्हांखे रेसिपी कीअं लॻी। अगरि तव्हांखे मुंहिंजे चैनल ते रेसिपी या वीडियो पसंदि आयो हुजे त उनखे ज़रूरु लाइक कजो, शेयर कजो और सब्सक्राइब कजो और मुंहिंजी नई ईंदड़ वीडियोस खे ॾिसण जे लाइ बेल आइकॉन ज़रूरु क्लिक कजो। मूंखे इंस्टाग्राम और फेसबुक ते बि ज़रूरु फॉलो कजो और मुंहिंजे सफ़र में मुंहिंजो साथ ॾियण लाइ धन्यवाद। जय झूलेलाल।